नमस्कार दोस्तों, मेरे यूट्यूब चैनल पर आपका स्वागत है। दोस्तों, आज मैं मोहनी मंत्र अउ ओकर तरीका बतात हूँ। जेन भाई ला प्रयोग करना हे, जेन मैं बताहूँ तैसने करबे, वो 3 दिन के अंदर वो खुद लड़की आके तोर से बात करही। अब मैं ओकर विधि ल बतात हूँ। त ले लेबे एक ठन नरियर, दू बंगला पान, दू लौंग अउ दू बतासा अउ कारी पीरी चावल अउ एक लड़की के फोटो अउ दू अगरबत्ती जलाना हे अउ एक दीपक सामने में रखबे, मतलब ये फोटो ल ऐसे सामने रख ले अउ काली पीरी चावल ला मंतर पढ़ के ऐसे वो फोटो ल ऐसे मारत जाबे। मंतर पढ़ मार, 21 घाव मारना हे फोटो ला। ओकर बाद एक नींबू काटबे, ओमा दू लौंग गाड़बे अउ आधा नींबू म दारू डार के निचोड़ दे लड़की के नाम से। ओकर बाद एक ठा देसी अंडा, मतलब तीसरिया दिन होही, 3 दिन मतलब एला करना हे। तीसरिया दिन देसी अंडा के ओला बलि दे देबे। अउ ये चापन मंतर आय, चापन मंतर ए, अब मैं बताहूँ तैसने करबे। अउ ये मंतर ओला मैं लिख के डारहा। माटी के पोटली नरियर के खोटी, आपन मारे चापन मारे, काकर मारे, टोनही टोनहा जदहा पंगनहा के मारे, मोर मारे, मोर गुरु के मारे, महादेव पार्वती के मारे, मोर मारे से 3 घंटा बर वश में हो जा। दोस्तों, ये मंतर ए, ये मंतर ला मैं लिख के डारहा। जय माँ काली।